आ सब भाइयों, प्यारों, बहनों, सबों ने रोमा सोमाए। आज आ बात हुणाऊं पूनम री, नमाव री। आजूणी आ बात है नी, आ कलजुग री है, सतजुग री। ना कलजुग में हाले बात सबों ने हुणाऊं। अमाव पूनम दो बहनों ही, तो अमाव पूनम दो ही बहनों ही, तो हागे ही इण टोळ नैड़ी फेर में ही परणावड़ी। अरे। जो नैड़ी फेर में ही जणा विवाह आयो, घणा थोड़ा दिन होया। अरे। भतीजे रो विवाह आयो ना, जणो पूनम रे तो घर में गणियो। अरे। अमाव रे तो बापड़ी घर में हो कोनी कई। अरे। घर में नी हो, जणो भुजाई कह्यो कि भाई, इने छोरे रे बाप ने। अरे। के थे जाओ हमने पूनम ने सावळ देन आवो, आणो कारण देन आवो। अरे। अमाव ने अपर लाणी नी। अरे। तो भाई कह्यो, अरे बावड़ी, दो बहनों है, दोयों ने लावां क्यां कोनी, आपों ने प्यारी दो ही बराबर है। अरे। तो हम लावां इस लावां क्यां को? अरे। तो के थे रे उण घर में के मूं रे हूँ, अमाव ने लावो तो हमने भूंडो लागे, फाटा टूटा कपड़ा पहनने, लाणी तो हमने पूनम ने लाणी। अरे। भाई आणो कारण लेन आयो पूनम ने, तो भाई रे राजुका दीना, पाट बणाया, जोनो साड़ी। अरे। हागे गांव में ही अमाव, तो अमाव रे टाबरा हटीला के मामा जावो, मामे रे घरे के विवाह है। अरे। हीरो रांदी, लापी रांदी, जीमो। जणा टाबरों ने बण पोंतराया के भाई मामे अपन सावळी दिया कोनी। अरे। तो आपे कीकर जावां के बण रो मामा। शंको आवे। हाँ, जावतो नी अपन ने हंकीजो। मार जावण जायो भाई हो, भाई सावळी नी दीना, जणो अब जावां कीकर? अरे। जणो वा भाई टाबरों ने बण आपरे 15 आपरा होणा दीना। बाप रे, आधी रात हुई, इनके बण ठोड़ उने नी तगारी, जब तगारी ले निकली। अबे। निकली जान फेड़ो खोलियो भाई रो, भाई रो फेड़ो खोलियो, उनके जो हैंग हूता है। अरे। पांच ही पाटी। एन भाई और भतीजो परणीजण गियोड़ो। अबे। एन हूता है जरो मन में विचार कीनो, मन में विचार कीनो के भाई हमें हीरा होदना रोंदड़ा कोणी नी देखे। अरे। पण सहस किरणों रो धणी तो हैंग देखे भगवान। अरे। भगवान नाक री डोंडी माथे बैठो है, ओ हैंग देखे। सोरी कीनी जणो भगवान रे घरे ठोड़ कोनी के मने। अरे। सोरी तो नी करूं, टाबरों ने दव जी के कारण पांतरा। अरे। जणो बेन मन में विचार कीनो के भाई, भाई रे आ भूरी भैं बांधोड़ी है। तो भूरी भैं रो पोटो लेन जाऊं परी, ना पे टाबरों ने कह थारे भाई मामे रे घरूं ए हीरो होदनो लाई। अरे। जणो बाप रे पोटो ले न तगरी में घात न घरे गी परी। घरे गी जेते बिन पीली परभात होगी। अरे। पीली परभात होगी, बिन आपरे कोठे रे में मेह दियो है। अरे। कोठे रे में मेह दीनो, कोठे मेल परो न आपरे बा झाड़ू पोता कन ढूकी। अरे। झाड़ू पोता कन ढूकी, टाबर उठ्या। टाबर उठ्या न बिना बसा बाळा उठ्या के माँ के हीरो वे तो के लाव घात मने जीम। अरे। थे के हीरो लाऊं, तो के बेटा हीरो तो घणो ही लाई मामे रे घरूं। आमण कोठे रे मां पड़ियो हीरो के। आगे कहूं होता माटी रा कोठा बणावड़ा होता। अरे। हमें तो कोई रे घरे लोह रा है, कोई रे घरे लकड़ी रा है, कोई महल मालियां रे मां मेले, कोई रासो माथे मेले, आगे माटी रा कोठा होता, आज कोठा रे मां हीरो पड़ियो। अरे। जान बो टाबरो आपरे किमाड़ियो खोलियो है, किमाड़ियो खोलियो है, इनके पीला पीला हीरा हीरा पड़िया, हड़हड़ाट करे। अरे। तन टाबरों कहे रे के माँ, माँ, थूं के हीरो पड़ियो, ने माँ तो कई पड़ियो है तो पीला पीला। अरे। तई के बेटा एड़ो हीरो मामे रे घरे रांदियो, जेड़ो हूँ ली आई न ओई जीम लो न हुआ ले। अरे। बिन मन में विचार कीनो भाई टाबर है जो पोटा है, जो पोटा रो बापड़ा कऊं खावे न कऊं करे के। तो भले जान टाबरों कोटो खोलियो, कोटो खोलियो न के बे हीरा पड़िया। अरे। हीरा पड़िया जणो के माँ, माँ, थू जान देख तो खरी के, मो पीला पीला कई पड़िया। जणो बिन मन में विचार कीनो रे भाई, हूँ जान देखूं तो खरी के। अरे। टाबर बावड़ा बिलबिलाट करे, ऊपर घर में नी है, जणो ए टाबर बिलबिलाट करे। नी तो नी क्यों करे? अरे। जणो बिन जान देखियो न के जको बे हीरा न पन्ना न के पड़िया है, जको माणक न मोती न जका हड़हड़ाट करे। अरे। कोटे मो जणो, कोटो तो वो, ज्यां ऊपण ऊपण ओसो आवे हीरो। अरे। के बा एक हीरो ले परो न गी दुकान माथे। के बेटा, मैं थारे हीरो ही हीरो रांधूं, एन पांच पकवान बणाऊं, अपन भगवान महाराज तूठमान होया है। अरे। जणो बा हीरो लेन गई जको बाणिये री दुकान माथे। बाणिये ने कह्यो के हेठो, के मने इण हीरे रो सामान आवे इतरो दो। अरे। तो के बाई, आ हीरे रो सामान सौगणो आई, तू है जको सामान ले जा। अरे। लारलो थने पछे दे। जणो बा आपरे जितरी सामान सहीजे इतरो बा लेन आई। लाई न बणा आपरे पांच पकवान बणाया, हीरा बणाया, ओदना बणाया, बण टाबरों ने जिमाया। एन अड़ोसी पड़ोसी आयो, बिने जिमायो। अरे। जिमायो न कीनो न वो भतीजो परणीजन पासो आयो। अरे। पासो आयो, देवता बीजा फेर राजुका देन बा पूनम ने आपरे घरे बहीर कीनी। अरे। जको बाई है हंबाल गाती, गोळ गातियो है, खोपरा गातिया है, माखणा गातिया है, मगध गाती है। मैं तो मिठाइयों वे न आगे मगध होती। अरे। तो बा मगध गाती है, लेन पूनम ने, पूनम रे टाबरों ने कपड़ा कीना है, बा घरे गई है। अरे। के पूनम रा टाबर बे हामी आया है, हामी आया, माँ, मामाळू तू काई लाई के? अरे। तो के बेटा, मामाळू तो मामी घणो ही सामान गातियो आपरे, माखणा गातिया है ना, हंबाल घणी गाती है। अरे। जणा बा लेन टाबरों थैली खोली न के हैंग ही बो अलोप हो गयो। काकरा हो गया ना, कोई माखणा रा न मगध री रेत होगी न कोई सोना हो गया न एड़ो अलोप चीज होगी। अरे। अलोप चीज होगी न जणा बिन देखियो रे भाई, ओ कहूँ हुयो है रसना न कहूँ नी हुयो है, 15-15 दिन रही पीर में। अरे। काम कीनो, मामी के भाभी बावड़ी सामान गातियो हैंग ही। ए ना कहूँ रसना हुई, मारो घर रो काम रुळायो। बा तो आपरे सेकी सेकी फिरे न काम करे, घरे बितबा करी। अरे। भतीजे ने कह्यो के बेटा जा थू हमणे बुआ पूनम रे घरे जवारी देन आव रो। अरे। अमाव रे घरे तो बेटा हमणे जाणो है कोनी, अमाव ने अबे बुलाई है कोनी। तो भतीजो गयो बुआ बुआ बार करतो न पूनम ऊभी आपरे गायों री न भैंयों री न करे न। भतीजे ने बा गोली केरकी न खांडो खोपरो दियो रो। अरे। भतीजो तो आपरे अंगोछे रे पल्ले बांध न पासो रवानो हो गयो। अरे। नी सा पाणी री मनवार कीनी, नी भतीजे बण ठौड़ जेज कीनी। भतीजे ने बहते बहते ने मनूरी भगवान फोरी। भगवान मनूरी फोरी तो के भाई अमाव रे जाऊं तो परो। पापा तो सावली दीना नी, बुआ ने बुलाई नी। हूँ जाऊं तो खरी बुआ रे घरे, कहूँ रसना है न कहूँ नी है। अरे। भतीजो गयो न के अमाव तो बा आपरे घरे बिण महल बाळिया, अदम कदम री साया। एन घरे के जकी कमी नी, गायों री ठौड़ गायों, भैंयों री ठौड़ भैंयों, धन री ठौड़ धन। जका आपरे महल माळिया बणोड़ा है, बैठी है न पांच उठे न पसी आवे न एड़ी संभा बणे। न बा आपरे बैठी भतीजे ने देखियो न के दौड़ हामी आई के आज भाई कठी रो बायरो बाजियो, मारो भतीजो आयो के। अरे। परणीजन आयो, हाथ फेरियो, हीरो गात परो न नारियल दीनो, नारियल दीनो न जाजम बिसाई। टाबरों ने कह्यो, अरे बेटा, सा पाणी करो, खाणा बणावो, हमणे भाई आयो, भतीजो आयो के परणीजन। अरे। तो वो भतीजो तो आपरे सा पाणी कीना न बुआ न भतीजो न आपरे वातावरण करे न कोई हमसार बीजा बुआ बूझे अमाव न। टाबरों आपरे खाणो बीजो तैयार कर दियो सोरियों। अरे। खाणो तैयार कीनो, थाल परूसन लायो बुआ तो वो मो 32 भुज न भतीजो तो देख देख नी धाप गयो। अरे। ए भाई कहूँ रसना ई न कहूँ नी, बुआ रे, बुआ ने पापा सावड़ी नी दीना। नी दिया। भतीजो गयो घरे, घरे जान के माँ कह्यो के भाई बिनी भतीजे री, के बेटा जवारी देन आयो रो? अरे। के आयो रो के माँ जवारी देन तो, ओ के थारे खांडो खोपरो न गोली केरकी पूनम रे घर री। अरे। बे पासो पासो अंगोछे रो पल्लो खोल परो न वो बांधोड़ा दीना अमाव रे घर रा। अरे। के अमाव रे घर रा दीना के भाई ए मारे अमाव बुआ रे घर रा, अमाव बुआ ने तो बुलाई कोनी। एन अमाव बुआ रे घरे तो घणा ही अन्न ने धन ने आके आगो दियो पासो पड़े। अरे। मारी तो एड़ी सेवा साकरी कीनी, जको मने उठणो ही मन नी वे एड़ी। अरे। जणा अमाव के बिन भुजाई कह्यो बिन घरे धणी ने के थे जावो जको के हमने अमाव ने लेन आवो। तो के काली अमाव ने सावली को दीना नी, मारे के बेटो परणायो है, आपे हमें कीकर जावां? अरे। जणो बिन तो के वहीं जावो ही जावो, के लेवण ने जावो क्यों कोनी? जणो लुगाई धके तो आदमी छूट नी हगे। अरे। जणो बा गी, भाई गयो लेवण ने, भाई आणे गयो न के जको अमावत बा हगी रसना। अरे। दौड़ न हामी आई के आज बायरो कठी रो बाज्यो न मारो के भाई आयो। अरे। जको किता ही दिन हूँ। जण भाई आयो न के जो जाजम बिसाई है न बहन भाई दोई बैठा है न टाबरों ने कह्यो के भाई आ के आपोरे मामा आया, चा पानी करो, खाना बनावो। तो बे टाबरों चा बीजी बना न पूरी थाल परूसन खाना लान दीनो। अरे। तो बे दो कदम री सियां में बैठा है जको बहन भाई दोई न आपरे खाना जीमे। अरे। के भाई हूँ तो थारे आणे आयो हूँ। तो के भाई हमें आणे आयो, बीवा होया, बदामण होया। हमें तू आणे आयो, मूं कीकर आलूं के? अरे। मारे घरे धन है, माल है, गायों है, भैंयों है। एन थारे बेनोई साथ घरे नी। एन मूं कीकर आलूं भाया? अरे। जणो बा तो मूं के पासे आऊं तो भाई घरे जा। तो बा तो आपरे घरे गयो आपरो भाई तो। अरे। तो आपरे मीठी हाकर है, मिसरी है, हंबाल दीनी, मो हीरो गातन। अरे। हीरो गातन दीनो न के थे आया न के बाई आया कोनी अम्मा। उजे ही कह्यो। तो के अम्मा और ने के भाई धन है, माल है, कीकर हंबालो, कीकर करो के न। मैं हूँ भाई, आईजे नी, हूँ आईजो जण हूँ आते ही आऊँ री। अरे। जणो भाई तो के थे लाया कोनी, भुजाई के हूँ जाऊँ के माम लेवणे जो हूँ जाऊँ, ले ना आऊँ के। तो बा भुजाई बेन डोड़ू उठी बेगी नाना पड़ा करन जको 10-11 बजी न अमावर घरे गी। अरे। अमावर घरे गी न के जो बा अमा तो आपरे हगी रसना। के भाई आज कठी रो बायरो बाज्यो न मारी भुजाई आई घणा दिन। भुजाई के आऊं के मुंडो भरीजे। तो बा आपरे अदम कदम री साया में जाजम बिसावड़ी है न वे बैठी आपरे न टाबरों ने कह्यो, बेटा हमने सा पानी करो, मामी आई है घणा दिन। सा करो, पानी करो, थाल परूसन आपरे सा बीजी पा न रोटी जिमाई। अबे। रोटी जिमाई भुजाई तो बे खाना देख देख नी यो असुमो करे। अरे। कि भाई एड़ो धन न माल कीकर हुयो न कीकर नी हुयो के भुजाई रे, बाई रे के नणद रे। अरे। एन मैं के सावड़ी दीना नी। एन बा भुजाई आपरे असुमो करे। तो के बाई हालो के अबे हम रोटी बीजी जिम्या न मैं के हालो के हूँ थारे आणे आई हूँ। अरे। के भाभी सा, आणे तो आया थे, भतीजे रो बीवा हो, मने दो दाणा सावळा रे दिया कोनी। अरे। हैं, हूँ हमें कीकर आलूं, मारो धन है, माल है, मने तो भगवान महाराज टूटवा नो आए। हैं, ओ माल है, धन है, हूँ हंभाळूं, इयो ही हूँ छोड़ कीकर आलूं, हूँ तो भाई आलूं नी। अरे। हैं, थे तो रे जाओ परा। जको बा हाकर है, बटियों है, दूध मलाई, एड़ी थैली दे परी न मो हीरो गात न हंभाळ दीनी। अरे। तो भुजाई ने पोसो ही कपड़ा कीना है मंड। तो भुजाई तो आप लेन घरे गई है। तो अबे इयो करते करते हुआ घरे गई जो हीरो लेन दुकान माथे गई। अरे। के भाई आमने आ चार पांच हीरा आया न हवाणी रा कीकर खटे के। जको कपड़ा तो बाई ने घरे पोसा हूँ ही करन। अरे। तो गी बाजार में हाकरी फूटरी ड्रेस लाई है, जान दर्जी रोट हिड़ाई है, हिड़ा परी न पासी आपरे बेगी उठी नाना पड़ा करन बाई ने पहराना। अरे। बाई ने गी पहरावने मावने, तो बाई ने पहरावने गी न के आज भाभी के पासा आया थे के। तो अरे। के बाई थे आल्या कोनी, थारा कपड़ा लेन आई के भतीजे रे बीवा रा। तो के बाई लाया तो खरी बात के भुजाई री के पैरो घणाई। जणो बेन भुजाई ने नणद बाई ने कपड़ा पहराया अमाव ने, कपड़ा पहराया न पासी बेन ड्रेस कीनी, भले ही बो हीरो हंभाळो दिन, तो अमाव रे तो भगवान री कृपा हूँ अन धन अन माल घणा ही घणा हो गया। अरे। एन पूनम रे धन माल हो जको बो अलोप हो गयो। अरे। जणो अमाव कह्यो, अरे भाई भगवान दगे हाथ जोड़िया, भाई पूनम ने तो सौगणो दे, मने सौगणो दे, सभी हुणे देखे बात मोंडे जको नी सौगणो दे। एन विष्णु भगवान रा भाई रोमा सोमा है।